बात सै तो बताओ नी के, तो हल क्यूकर लिकड़ेगा? इब ती न्यू कोनी बेरा बेटा तेरी बात के है। एक बार तो रोटी बणाई, कुत्ते आगे गेर दी, इन दिखवावे, इतना परिवार कोनी। आप खा लेंगे ताऊ, मैं बुरकी तोड़ तोड़ के घाल लूं के इनका मुंह में? आप खा लेंगे, बना लीजिए, तो कह तो देवा भाई रोटी बन रही है। जिस तरह इनने न्यू कोनी बेरा रोटी किस टाइम बना कर है। जिस तरह तन्ने न्यू बेरा पट गया भी कुत्ते ने रोटी गेरनी है, उस तरह हमारी भी संभाल कर लिया करो। संजू, एक मिनट, रोटी बनाने की मत री थी, न्यू कहंदे नी तेरा मुंह दुखा था। अक माँ रोटी बन रही है, बेबे रोटी बन रही है, देवर रोटी बन रही है, क्या आड़ लागी? ताऊ, एक रोटी फालतू थी, वा इसने कुत्ता ने गेर दी भी कदे मैं ना खा ल्यूं आगे ने। मंजू। या नहीं ये तो इसी बात करण लाग रहे हैं कि सारा घर की है ना बागडोर मेरा हाथ में है, और ये बेचारे बैठे देखी जा, जिस तरह मैं करण लाग रही हूँ ना, वो चलण लाग रहा है घर में। मंजू। सब आप आपकी चलाण लाग रहे हैं ताऊ इस घर में। मेरी बात सुनो भाई, जब आपस में एक दूसरे ने देख देख के न्यूए बळोगे ना, तो थारा घर कोनी बसे, घर उजड़ेगा। और जिस घर में रोज कलेश हो ना, उस घर में कदे भी आमदनी कोनी हो, बरकत तो कदे होए कोनी। पहले अपना घर सुधारो, आपस में जो बोलचाल हुआ सुधारो, फिर आगे की सोचो। एक बात बता, सोच के देख ठंडे दिमाग तै, रोटी बना ली ना, जो मेहनत थी वा तो कर दी, और न्यू कहण में के आड़ लागी, अक माँ रोटी खा ले, मीठा बोल बड़ा अनमोल। देखिए बूढ़ी लुगाई न्यू बाट देखे जा कि मेरा बेटा बहू मन्ने न्यू कहवे, अक माँ रोटी खा ले, किमे दिक्कत कोनी आया करदी। अरे बेटा, तेरा ही फर्ज बना है, तू छोटी है, इसकी एक आधी सुन ले, किमे आड़ कोनी लागदी। ताऊ। घणी कहना इसका ही फर्ज कोनी बनता। मैं तो सारी हाण सुनूं, चाहे माँ ने पूछ लियो, जिसने पूछ लियो। एक ए महारानी। के? वो भीतर जूठे भांडे पड़े, वो के तेरी माँ का लोभ आवा ठाण ने। घणी बकवास ना करे, ठीक है नी? सब दिन ये काम रह गया मने। इतनी जोर की तो बोले ना, जबान मेरे भी सै। घर में मैं एकली कोनी, तू भी है। एक आधी बार मांज लेगी, तेरा किमे घस जाएगा? तेरे हाथ घसे के? घसे है। जरूरी कोनी सारी हाण मैं वो काम करूं। इतना तो घेर घार कर दिया मने, ये तेरे बर्तन मांजू मैं? इतनी जोर की ना बोलना, मने खुद ने बोलना आवे सै, ठीक सै? बोल ले नी फेर, किसने रोकी है? और बोल वाली कासन ठा ला, ठीक सै? मैं क्यों ठा के ल्याऊं? जाया कर घेर में, गोबर गेर के आई हूँ पाँच छह तां से। एक कप भर की तू ये पीवे सै, और वो भी निकड़ू। अक मैं तो पानी गेरोड़ा ना पीऊं, निकड़ू घाल दे मेरे तो जम्मा। पीऊंगी, काम कोनी करती घर में। तो काम करना है ना, तो घर का भी करना पड़ेगा। घणी स्याणी ना बने, ठीक है नी? एक आधे काम कर लिया कर। है, मैं तो स्याणी ही सूं। अब तू कैसा है? तू बावली ढींढ है जमा ए। घणी बकवास ना करे, समझ गई नी? लगावे। बावली ढींढ का मैं मारूंगी बड़ा की। मारेगी, मारिए। क्या हो रहा? मारिए। घणे हाथ ना लागे। तेरे घणे चाहिए हैं, हैं? सब दिन तू तो अपना आप समझे के है। बड़ी है, तू कैसे बन रही सै? मेरी छोड़, बड़ी है, बड़ी है। मैं नहीं सोचूंगी, कोई बात नहीं। बोलिए, बोलिए। तू बोल। बता, काम करेगी के कोनी? मैं तो कोनी करती, मेरा हाथ अरे करना पड़ेगा। तू कर ले नी मेरे। ना करे ले, तो न्यारी हो जा। क्यों जी न्यारी? तू हो न्यारी तो पहले, बड्डी है तू। हाँ, चला जावे। क्या हो रहा है? क्या हो रहा सै? इसके देख ले, कड़ा मोहरी के काम है, ना तो काम करे और मेरे चिपटन भाजे सै। हाँ, ए बढ़िया, क्यों शर्म भाज रही सै थारी? अरे मैं न्यू बता रही थारे ती, के नाम था मेरे, WWE मारे हो के? फाइट करने लाग रहे। ताऊ जी, संभाल ले इसने, नी कदे का थोबड़ा तोड़ दूं इसका। ले, सुन ले। ले भाई। सही कहूं तो। ताऊ से ताऊ भी कहने लाग रही सै, हैं, और थोपड़ा ही तोड़ देगी। ए, अरे इसका कौन है शर्म इसका है? बड्डे, बड्डे तो पाड़ गणे हो, के तो कोई इसने, जो बोलण की लियाकत कोनी इसने। ओहो, तेरे शर्म का झंडा लहरावा सा। तो न्यू बता दे, थारे में के बना हो रहा सै? म्हारा तो किम्मे कोनी हो रहा ना, इसका हो रहा सै। बेरा कोनी कौन तो सिखा के जा है, और के दिमाग में बढ़ रहा है इसका? मेरे तू भी तो घाट कोनी, तू भी मान जा। मेरे किम्मे दिमाग में कोनी, या तो घेर का करया कर, या घर का करया कर, ठीक है नी? घेर का भी आधा काम मैं संगवा के आऊं, और घर का मैं करूं। क्यों? या घणी दादी सै के मेरे ऊपर है? फिर मैं घर का किमे कोनी करती? के करे सै? पाड़ा टिकड़े सो जा सै, पंखे लगा की। चाल नी, तेरा तो बकवास। तू है कामचोर, दूसरे ने भी नहीं समझे। कामचोर तो तू सै, अपना आप में झांक के देख, फिर बोली तू मेरे ती। चार दिन के तो कपड़े हो रहे हैं, तन्ने हाथ लगाए के? ए मैं बहू, धोऊंगी। न्यू बता दे, वो खटका कड़े सै थारा बंद होने का? कोनी म्हारा खटका, फोन आ रहा मेरा। शर्म तो हो, तो खटका हो इसका, इसका कोनी शर्म है, बेशरम हो रही सै, बेशरम है। हाँ तो भागवान तू भी मान जा, शर्म तो तेरे भी कोनी रह रही, हैं? तन्ने या दिखती है साथ तो न्यू दिखा मेरा ना पाकिस्तान वाली गोली सै। देख, मेरा तो शर्म सै, लेकिन इसका आगे ना मैं झुकूं कोनी, अक ले आ बैल मन्ने मार। तू भी ना मानती किसे छोटा बड्डा की, तन्ने कती ना शर्म तार के धर राखी सै। मेरा तो शर्म सै कोनी, तार की के जरूरत थी? अरे इब टोपी उठा के कड़े जावै सै? इब देख ले, चाय बना के पी लेगी अर यो टोपी उड़े छोड़ देगी। चाय बनाऊंगी, के बात, पी कोनी सकदी? अरे तो जब इसका तन्ने बनाई है के? तन्ने बनाई है ना, मैं तन्ने कहंदी। सारा दिन इसने, सामने तो एक कप दूध का चाहिए और सारा दिन चा, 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 चा। न्यू पीऊंगी, चल। तो काम भी करना पड़ेगा, ठीक सै? एक कप चा मेरी बना दिए। बना दूंगी ताऊ जी। ओहो, करड़ा काम हो गया थारा तो। हाँ, तो फिर के बात हो, तन्ने तो लड़ाई तै फुर्सत कोनी, वो बना तो कह दी मन्ने उसते। अच्छा, और वो बनाओगे जिब तू पियोगा? तो के करूँ मैं? तू पी के देखिए मेरे, मैं बताऊं। ये रहने दिए। हाँ, तेरी बना के ठोक लिए, हमने कोनी जरूरत है। इतनी फालतू भी ना हूं मैं, ठीक है नी? जो धक्का तो तन्ने क्यों मिला है, चा पी लियो, ठीक है, कह रही थी बड़ा था, लिहाज राख ली मन्ने, भी बना दी। और तेरे खातिर ना रे, कौन बनाऊं? दूध पी लिए, ठीक सै, उसमें शक्कर गेर के ना, और सीळा कर दूंगी, दूध पी लिए, इसने पीण दे चा, काम करां सां आपां, क्या कर पीवां चा? आपका आदमी ने काबू रखा कर। हो लिया नीचे नाड़ कर। माँ। हाँ बेटा। घरां के दंगल हो रोज? भाई, अपन ले रखे हैं मदानी घोड़े। वो तो बेरा पट्टे है माँ। और वो सै ना खा पी के और तैयार होंदी के साथ और लाग जा बॉक्सर खेलण खातर। एक तो एक चढ़ माँ है, कोई सा चुप होण का नाम ए ना लेवे। चुप होण का नाम, चुप होण का नाम तो ये ले ले, इनकी रोटी बंद कर दूं तो। पे कर दे ना माँ, के दिक्कत सै? मन्ने भी इसा लागे सै, समझांदी समझांदी घणे दिन हो गए। अर मैं न्यू जाणू ये माणस बणे जा, अर ये आखिरी में वो बण के रहेंगी, बस सासू आली करवाऊंगी मेरे पे। ये कोनी बणा माणस, ये तो डांगर सै। ये तू नू देख बेटा, खाण की कमी अपणे नी, पीण की कमी अपणे नी। अच्छा, घी, दूध। माँ, अपणे कमी सारी या है, के अपणे कोई कमी कोनी। इनने चाहिए पिंडियां पर लठ। हाँ, इनका दो उठ दिया, दो बैठ दिया लाग ना, तो कोई सुना तो उसका। मैं तो नू जाणू सूं, ले क्यों सासू बणी, ले इनकी माँ ए बण ल्यूं, पर ये तो सिर पर बैठ गई। दुनिया टोकण लागी, अक थारे बहू आ रही सै, घोड़े आ रहे सै। फिर भी इनका इलाज कर माँ, नू रोज रोज घर में कलेश अच्छा ना लागे। कलेश में के जी लागे बेटा मेरा भी, मैं सारा दिन आड़े बैठी रहूं सूं, के करूं, भीतर जाए कोनी। फिर ये नुए करे होण देगी? ना, नू तो कोनी होण दूं। फिर? करूंगी किमे समाधान। इन्हें एक बार बैठ के ना प्यार तै फेर समझा दूं, समझा तो कई बार ली, अर एक बार और समझा दूं ना, फिर घेसड़ा ठाऊंगी, अर ठा के घेसड़ा री ना कर दूंगी, आप आपका घर करा। या मेरी भाभी तो है ना, किमे तो यार देगी ठाडी सै, कौन कौन ठा के ठोकरी छोड़ ली ना। ठुकण जोगी है चोटड़ी भी, घाट ना है। एक दोनों हाथ ताली बाजो तो बेरा मन्ने। एक बात बता, रोटी पोंदी ये रोवै, कासण मांजदी ये रोवै, इनके बाप ने नौकर भेजे होंदे इनके गैल, हैं? ये नु जाणै सासू कर लेगी, मैं तो करूँ कोनी भाई। फिर माँ देख ले, राहुल भाई ने समझा के देख ले, वो समझा देगा। मैं आज थने, तै तेरी ने करड़ी कर ले थोड़ी सी। हाँ, मैं भी लूंगा इसकी क्लास आज। हाँ, और उसने मैं कहूंगी टिंगर ने, वो भी लेगा उसने करड़ी करके। हाँ। और तो फिर लाता तो ना माने ना, तो फिर तन मेरा लठा तो मनानी आऊं समझना। माँ, तू देख लिए। मैं मेरा तरीका तो मनाऊंगी ना, तो तमने भी गुस्सा आओगा कि म्हारी लुगाई न्यू कैसे। ओए माँ, तू भी तो नई नई बहू बन के आई, तूने भी न्यू करया था। तेरा बाबू इसे घेसड़े मारया करता, और सांस भी कोनी काढ्या करते, ना चिट्ठी थी ना फोन थे। फिर तो माँ, बताऊं, कमी म्हारी है, इनकी कोनी। वही तो, और कदे थाने में, और इनमें तो कोई काम ही ना था म्हारे जमाने में, और काम था बेटा म्हारे जमाने में। आज गई तो माँ इसा काम हो रहा है, जब मड़ी सुना दे ना, वो 112 नंबर वाली गाड़ी बाबा 2 मिनट में घाल के ले जा। जिबे तो बेड़ा गर्क हो गया, ढूंढ उजड़न लाग रही रोज। म्हारे टेमा में तन बेरा सै, तेरी दादी 4 बजे खोद मारया करदी, ठा दिया करदी, 10-10 डंगर राख्या करदे, अर हाथा तै सान्ने काट्या करदे, अर पाणी ढो के ल्याया करदे। माँ, जो एक बताऊं, वो काम ईब हो ना, तो ये तो मर ज्या, सांझ तै पहले। हाँ, तो काम में तो कोनी, अर पीस की ना, हाथ तै पीस की जिब रोटी पोया करदे। अरे माँ, ऊं देखे ना, तो अपना काम भी के है, रोटी अरे भारी भूरी बस, एक खोला बंद रह के उसका काम करना है। उसका दिवर मैं करके आऊं सूं। बता। ये तो नुआ के, गोबर गेरा हो तो भैंस नुआ के कोनी आवे, अर जब नुआया मैं, तो ये उड़े ठाण में भारी कोनी काढ के आवे, बेलखणी सै। वा, मेरी भाभी गई थी, वा उसमें किने उसको भैंस ने चौथ करा गया था, वो भी कोन टाल का ही, मैंने देखा, मैं खुद टाल दिया फिर। हाँ तो के करा, ये तो दादी हो रही है घर में, जा तू किम चाय पानी पी ले, मेरे खातर भी बना ले। ये चाय पानी पी ले, कि मैं गेटो नीचे जांदा तो कोनी। ना जांदा तो बेटा, तम भी थोड़े दिन जीओगे, लुगाइयां तै डरोगे तो। मारो सुसरिया का लठ। देख, या कोई भीतर धरण की चीज है, के बिगड़ा था इसका? कोई भी चीज हो भीतर आके ठोक देगे ने, बाहर कोन ठोके जाओ इसने। वाह बेटी, देख के सुथरे लखण, मेरा बहू चातर बहुत सै, कहना तो बड़ाई करण की तो जरूरत ए कोनी। देख, सीढ़ी भीतर, अर या खाट देख के सुथरी तरीका तै खड़ी कर राखी, पाइप पुइप सारा संगवा की मन कोई सब मोती बरगा घर राखे मेरी बहू। माँ, ये सारे काम उसके है, मेरे कोनी। अरे तन्ने बेरा है नहीं। हाँ बेटी। उरे धरण की चीज है के या, न्यू बताइए, या कोई गलत थी? बेटी, घर में दो लुगाई सो और थारे सींग न्यू रह सै। मेरे तो या समझ में ना आंदी। माँ, तन्ने बेरा नी, मैं लड़ाई कोनी करदी, वा जाण करके मन्ने छेड़े, जब बोलना पड़े, नी बोलूं नी, तो मेरे सिर पर बैठ जाए जमा। हाँ बेटी, जिब तन्ने बाल करूं सूं, तेरे गर्मी लागदी होगी मेरी बेटी ने, है ना? देख के सूधी सै, और कितनी बढ़िया बढ़िया प्यारी प्यारी बात करे सै। तो मेरी बात सुन, मन्ने न्यू बेरा सै अक वा चिंडाली सै, वा तेरे तै पहले आई थी, और उसने मैं खूब जानू भी सूं, गुणू भी सूं, पढ़ू भी सूं। फिर माँ, मेरी के गलती है? बेटी, तेरी या गलती सै, अक तू सै ना, उसके स्यामी ना बोल्या कर, कोई फायदा कोन्या। कह्या करै ना, बोले, आंधा आगे नाचना और गूंगा आगे गल, और सारी हलफल। ठीक है माँ, जे ताम न्यू कहो नी, मैं तो उसके गेल्या बोलण की टाल कर दूंगी। फिर उसने भी समझा दिए, मेरे गेल्या नहीं बोलेगी फालतू में। बेटी, वा तो नकटी हो रही सै, जिब तै आई सै ना, तेरा कह तो मन्ने पीट ली, पर वा इतनी बेशरम, दो चार दिन तो वा सीधी चाल्या करे, खुराक मिल जा जिब, और पाछा वो एक काम उसका, हारे ओड़ा गधा की ढाल आडा चालना। कोई काम तो करदी कोनी वा, ऑर्डर मारे इतने, के बात बराबर नहीं है, बराबर काम करना पड़ेगा माँ। देख बेटी, घेर में सै ना, सवेरे सवेरे बखत तै उठ के ना, अर वा काम कर आवै, ऊँटणी सी पड़ी रह रात नै खाट में, उसने भी समझाऊंगी, और आज तन्ने समझाऊं सूं, तू फिर भी थोड़ी समझदार लागे सै मन्ने। माँ, मैं तो सारा काम अपने आप कर ल्यूं। देख, तेरे मुंह स्यामी उसते दो तीन काम फालतू करूं मैं, घेर का भी करूं, घर का भी करूं। वा के है, साबत दिन बैठी रहेगी, न्यू देखेगी कि ये काम करे है या के नहीं, के बात गुस्सा कोनी आ माँ फिर? बेटी, हम चार दौर जिठानी थी, हैं? अर सारियां का न्यारा न्यारा सुभाव होया करे, अर सारियां का न्यारा न्यारा काम करण का तरीका होया करे सै। फिर भी हम इसा ना सारे बालक ब्याह लिए थी, जिब न्यारी हुई थी। अर देख, न्यू कहा करे, एक चुप सौआं नै हरावे। समझ गई होगी ना मेरी बात ने? ठीक है माँ, मैं कोशिश करूंगी भी चुप रहूं। हाँ। फिर रहण कोन दे वा मन्ने, बेरा है। यो तम सै ना, यो खाड़े में कबड्डी घालणी है, ढाल न्यू कर करके चालो। खेत में घर सै अपना, आंदे जांदे लोग देखे हैं, लुगाई खेतां में आ री है, वह मन्ने पूछे हैं, बहू ल्या री है अक शेरनी। फिर माँ जवाब दे दिया कर तू, उनके घर में के लड़ाई होंदी कोनी? इसी सी बातां घेर ना मान्या कर। बेटी। या लड़ाई अपने घर में है, लोगां खातर थोड़ी है। जरूरी कोनी बेटी, सारे के घर में लड़ाई हो सै या। या लड़ाई तो एक आधा उस घर में होया करे, एक आधी आई गई आ जाया करे, नहीं तो ये कोनी। घर की बातें कोनी जानते, वो समझदार हो बारे। देख, सवेरे उठेगी तू, तेरा काम सुन ले। सवेरे उठ के घर में बारी झाड़ी करके, चाय पानी बना के, और अपना रोटी सब्जी और लत्ते धोना, यो काम सै तेरा। ठीक है माँ, मैं मेरा काम पूरा करूंगी, फिर मन्ने और काम ना बता दिए, उस आले कोन करूंगी मैं। उस आले काम मैं अपना आपा करवा लूंगी, ठीक है? तो। अर इब के बनाओगी मेरी खातर? चाह। हाँ, ठीक है, ले आऊं बना के। छोटड़ी तो मारी कुट्टी फिर भी समझदार सै बेचारी, मान जा सब बातां न। एक वा नकटी बैठ की हो रही सै, आज उसने बताऊंगी मैं। चाल की कड़ जा रही है रे। सारा सब किमें आड़े ही गेर राख्या सै। और या खोर मन्ने न्यू कही थी, काढ़ ले इसने, और काढ़ के ने, और छानी गेर दिया कर। फिर क्यां ना काढ़े, महारानी का तो और एक करके दे दे उसने तो। ना तन्ने करके देवे, ना उसने करके देवे। कोई बात कोनी यार, यो रोला है ना घर में, न्यू राखियो थम। के बात होगी बे? उसकी माती लेके आए सो के? ये माती को लेकर आया, तेरे तै बताऊं हूँ मैं। बताओ के सै? बेरा है मन्ने, जो घर में चाल रहा सै। के चाल रहा घर में? घर में? वा तो दाता सिंगी मेरा सिर ना आई रहा है, और मेर लेण ना थम सोए, और एक वा तेरी माँ। तो मेर उस आदमी के लिए आ जाया करे जो मतलब सही हो। हाँ। तू न्यू बता। मैं तो सही कोनी, और उसमें इतनी के अच्छाई दिखण लाग रही सै। अच्छाई तो सही, स्यामी कोनी बोल रहा। अच्छा। मैं तेरे तै कहूँ मंजू, आकर ना देख, लड़ाई तो है ना, माथे लाल होया करे। माथे लाल करण ने मैं किते तलवार कोन ठाली ने। वा भी ठा लेगी, न्यू चाली गई तो। न्यू चाली गई तो, ये कोई बात कोन थारी। ढंग तै सुथरी ढाल बात करया करे माणस बैठ के ने। हम तो किसे टाइम भी दो घड़ी बैठ जाओ, बस, हाँ तो ये बात पाऊंगी। अक तू न्यू करा सै, वा न्यू करा सै। अरे कम तै कम न्यू तो देख ले, मैं करण के लाग रही हूँ इस घर में, मेरे लिए अच्छाई भी देख लिया करो। अब उसकी दिक्कत है। कि मैं बढ़िया ना करती। बात सुन, पहला माँ के गेल लड़ाई करया करती तो, करया करती ना। अर इब या आगी, इसके गैली लागी रहे। तन्ने एक न एक तो चाहिए इस घर में। एक बात बताऊं, माँ के गैली लड़ाई मैं ना करया करदी, माँ के सींग जामे रहा करदे। अक यो काम आड़े तै क्यों नहीं ठाया, यो तो उड़े तै ठाणा था। तो फिर के बात होगी, बड्डे की बात मान लेगी तो छोटा बाप की हो जाएगी। बड्डे की बात मान की मैं तो जमा घिस लूंगी, फिर मैं तो कोई उठाए कोनी इस ढूंढ में। अच्छा, तू नू बता, मन्ने आज तक पहला तेरी कोई बात नाट्या है, अक मन्ने यो काम कोनी करो तेरा? तेरा आदमी सूं मैं, तेरा काम करता मैं अच्छा लागूं, तू मेरा काम करती अच्छी लागेगी। फिर मैं कद नाटूं तेरा काम करण तै? वो तो तन्ने बेरा ही सै। यो देख ले, कुकर जिदण लाग रही मेरे गेली। कितना समझा ले तेरे ती, समझाणा कोनी किमे। के बात, किमे घणी मेर ना आवै उस लुगाई की तन्ने? अपणा बालकां बरोबर सै वा। हैं? मन्ने तो ना लागदा नै, अक बालकां बरोबर सै। छोटा भाई की बहू सै, तो बालकां बरोबर होया करे। ये छोटी सै ना, ये घणी खोटी हो सै। अर ध्यान तै रह जा माणस, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। जब तो आराम तै रहण लाग रहा हूँ, अक तेरे तै बुरा कोई कोनी। एक काम क्यों कर ले नै, मेरी इतनी मानै तो सही, न्यारी कर दे इसनै, अर आप न्यारे हो जावांगे। तू नू बता, वो थोड़ा बहुत कमावै भी है किमे? कौन? हिमांशु। फिर ना कमावै, न्यारा करेगा ना, जिद आपे काम करेगा। बालक सै वो, उसतै कोनी कह सकता मैं किमे भी। तो थाम दो भरी जाओगे के उनका? क्यों? क्यों के? दूसरा का वो, मेरा भाई सै, म्हारा खून सै। बराबर या कोई किसे का ना होंदा, ठीक सै? या सोच सोच का फर्क सै। सोच का फर्क कोनी, मैं सही कहूँ हूँ। आज थारे धोरै सै ना, जित तो उसने खुआण में फट दे से आगे हो जा, काल नै उसके धोरै दो पीसे आ जा, फट दे ही आंख बदल जाएगा, फिर देखूंगी तमने। मन्ने ना, तू देख तो, जब भी ली थी एक महीना पाछे, अक या बहू ना घर कोनी बसावे, अर मैं नू सोचूं कोई बात ना, कोई बात ना, मन्ने दो घर की इज्जत दिखण लाग रही सै। के कहना चाहवै सै? कहना मैं नू चाहूँ घर बसा ले। मैं कौन सा उजाड़ू सूं? आज तक कोनी उजाड़ा तो आज कौन सा उजाड़ूंगी मैं? तू चली जा बस, दिमाग खराब ना करे, डांगर खुले छोड़। सुणै के, के करण लाग री है? गेहूं साफ करूँ थी, पीसणा कोनी करना। तो कर लिए, आराम तै बोलिया कर कुआ तो। आराम तै ही बोल रही हूँ, तू यार रुक्का मारदा। फिर रुक्का मार के करूँ? के बात, मन्ने ऊंचा सुणै? ना ऊंचा तो मन्ने सुणै। कुआ प्यार तै बोल लिया कर। मैं तो आराम तै बोलूं, तम समझो जद नी। न्यू लागे मन्ने, इस घर की बहू कोनी, नौकरानी हूँ मैं तो। कौन आ जाण सा ही कह दे किमे ना किमे। कौन कहता नौकरानी? तम क्या लाग रहे थे? बावली, एक बात बता, जे काम कर ले किमे घिस जाए तेरा? न्यू बता, घर में और भी होगे, के मैं हूँ कल्ली, जो मैं काम लागी रहूं? बेरा मन्ने। मन्ने बेरा, तू मेरी मेर कोन लेवै। एक जेठ नै देख ले, फट उसकी मेर लेवैगा। ना, एक बात बता, वो उनके सिर पे चढ़ जावां, मैं कमाऊं थोड़ी सूं। ये कमाओ नहीं तो के बात होगी, घर में तो होगा। अरे फिर यार, कोनी कही जाऊं तो किमे, बड्डा भाई है, बाप समान है वो। हाँ, बड्डे है, जदे तो मैं शर्म कर रही हूँ। नहीं उनके लक्षण देखे नी, तो एक मिनट में बेशर्म हो जाऊं। एक बात बता, क्यों बोल्या कर भाभी से तू? रहने दिया कर, टाल कर दिया कर ले। क्यों? हाँ, किमे किमे कहे जर मैं सुने जाऊं। के बात है? के मैं चोर हूँ किसी चीज की? चोर तो कोन पे, सुन ले तो किमे ना बिगड़े। बिगड़े? एक बार कोन सुणूं, दो बार कोन सुणूं, तीसरी बार सुणना पड़े। फिर एक काम कर दे, ठा के खुद का सिर में मार। मार भी दूंगी, कदे कदे यो काम होगा। तू क्यों ताती हुई रहा कर 24 घंटे? एक बात बता, तन्ने किसी चीज की कमी हो तो वा बता। एक भाभी सै, या कह्या कर, और तो कोई किमे कहंदा ही कोनी। एक बात बता, क्यां चीज की घर में कमी कोनी? ना न्यू भी मैं कोई काम कोन करदी। अर वा है नी, बेमतलब की लड़ाई राखे, जो मन्ने पसंद कोनी। हाँ, काम करवाणा हो नी, प्यार तै कह दे, सारा काम कल्ली कर दूंगी मैं। वो तो बेरा मन्ने, सारा काम तू है करे, भाभी तो खाली बैठी रहे। आ फिर भी चुप बैठी कोनी रहे, चुप भी बैठी रहे नी, तो भी मन्ने कायली कोनी। फिर उसने कह लेने दिया कर, उसकी ना सुण्या कर तू, बात या है ले। मन्ने तो बहुत छोड़ राखे है। हाँ भाई सी, ठीक है नी? लेकिन फिर भी मेरे गेल धक्का तै सींग फंसाओगी नी, तो उन सींगां नै तोड़ दूंगी मैं। तन्ने किमे ना करना, तू माँ ने बता दिए, माँ बता दिए, ठीक सै उसने। ठीक है, यो काम भी करके देख लूंगी। हाँ। माँ मानेगी कोनी। तन्ने कोई उल्टा जवाब नहीं देना भाभी तै। कोनी देंदी, बख्श दो मन्ने। ये हाथ ना जोड़या करे। और क्या करूँ तो? यार, ये दुख बात है, तू मेरे ते आराम तै कोनी बोलदी, भाभी तै बोल ली आराम तै। मैं उसकी शक्ल भी देखना कोनी चाहूँ, तू बोलण की बात करे। फिर तू मेरे ते आराम तै बोल लिया करे। ना, फिर बोलण की टाल ही कर देनी। ये बात है, ब्याही यारी तेरी इतनी बोलूंगा, किसी ते बोलूंगा? मेरी बोली तो तन्ने अच्छी कोन लागे, ना मैं आराम तै बोल दी। ना। किस दिन तेरे गेल कड़वी बोली हूँ मैं? तेरी बोलण आ रही रे। मैं बोलती कोनी, बताऊं तन्ने बात जो तन्ने पूछी है। हाँ ठीक सै, मैं सुन ली। छोड़ इन बातां ने तो। न्यू बता, मेरी माँ का फोन आया था, घर कानी कद चालेगा? चलां इबे। हाँ, इबे। मजाक ना करना, सीरियस हूँ। सच्ची? सच्ची। ये तो ठीक है, थोड़ा घणा काम रह रहा है, यो कर दियो मैं। आज कोनी चालदे, माँ तै बूझांगे, 4-5 दिन चल पड़ांगे। बस, लिकड़ गई वा। फिर माँ तै बूझनी पड़ेगी इबे। ठीक है, माँ ने बूझे बिना कोई काम करिए भी ना। काम कोनी करया जा, माँ ऐसे कोई दिक्कत कोनी, माँ ने पूछ सके तू। मने बेरा है, बड्डी स्याणी माँ है घर में। तो फिर के दिक्कत है तन्ने? तो मैं कदे टालूं बातां ने, मने तेरे आगे बताई है, तू माँ ने पूछ लिए। ठीक सै, मैं बूझ लूंगा। थोड़ी सी मेरी काकी है नी, ज्यादा बीमार हो रही है, उसने मिलना जरूरी है, गेले घर कानी मिल आऊंगी। ठीक सै, करूंगा बात माँ तै मैं। हाँ, कर लिए। तो किमे काम कर ले, आगे नींबू पानी बना देगी आज। हे भगवान, गर्मी का चाला पाट्या सै, जी काटेगा के राम बेरा ने। माँ। हाँ, कई बार कह लिए रै, इन टीना के ऊपर थोड़ा बहुत घास फूस गेर दे, माड़ी सीली रह जाए। बाजरा की बोली गेरी थी। फिर उन पर पानी गेरा माड़ा सा, बळ गे, लाइट रह कोनी। नू बळन लाग रहे थे। किमे बात भी? बात का तन्ने बेरा कोनी? बेरा सै। फिर किमे इलाज बता। इलाज तो यो है माँ, देख बुरा तो मानिए ना। मैं लेऊं तलाक। तलाक? हाँ। बावळा हो रहा सै के? तलाक, तलाक किमे पंजी दसी की चीज सै? तो और क्या करूँ फिर, नू बता। तलाक दे के उल्टा तलाक खरीद लेगा? क्या ना खरीदना माँ, कम तै कम इस तै तो पीछा छूट जाएगा। अच्छा रे, फिर दोबारा भी ना ब्याह जागा? तो माँ, किमे बात कोनी, मैं तो एक तै छक लिया। तो भाई, बुढ़ापा में तू नू जाणा, माँ तन्ने लत्ते धो के देगी, मांडे पो के देगी। मैं तो खुद कर लूंगा, इब भी करण लाग रहा हूँ, और फिर भी कर लूंगा मैं। तू न्यू क्यों ना कहवै अक उस रांडी ने सुधार लूंगा मैं, हैं? अक डर गया, न्यू शेर जाम्या था के? मैं क्या ना डरूं था माँ, पर वा बात सै, अगर डरूं ना, तो थारे संस्कारां के कारण डरूं हूँ। और कल तेरे तै नू कह दे दो आदमी अक बड़नी बहू काढ दी बाला के। बेटा, मैं भी नुए बाट देखूं सूं, देखां सुधर जा, घणी सुथरी रहेगी। इसका घर ना फोन कर ले, तेरे साळे धोरै, उन्हें सुणा दे अक भाई तेरी माँ ने नू ताण के रखेंगे, अक तन्ने ताण के रखेगी थारी लुगाई। इनके घर के कर्म के हो, तो यो बात बणे कोनी माँ। बात या भी ठीक कह सै। देख कद्दे चाल की कोनी आवे, नकर्मी ने कदे नहीं लेके जा, किसी ढूंढ ना सांस आ जा, अब तो 10 दिन कट जा तो रहने दे। आ, तू ये भेजे सै ऊपर होकर ना ये जाया। हाँ। लेन देन में तो सै कोनी किमे। भेजी थी सलून में पे, 10 रुपये भी कोनी पाए उसका बैग में, भाड़ा भाड़ा दे के धक्का दे दिया। तो हैं? वो तो बात कि मैं इसे गए गुजरे ठहरे सै, और फिर भी बेटी की मेर ले सै। ये करया तो करया के जावे। भाई, देख बेटा, कोशिश कर लिया हाँ, और थोड़ी बहुत समझाण की, किमे वो करण की। और ये तलाक आले तो काम बेटा तन्ने बेरा है, मलियामेट होण के काम सै। जितने गाने होया करे, जितने बाजे होया करे, सारे बजा लिए मन्ने, और सारी धुन लगा ली, पर इस लुगाई का समझ में कोनी आवे। इसका समझ में आओगी, जब मार के डंडे आड़े तै काढ देंगे ना, अंडे की उड़े लामणी कर दी, गीम काट दी दिहाड़ियां पे, हैं, भूखे नांग्या का उनका सह के, चून टेम पे कोन्या, और अति कर रही है यार। अरे सुथरा मिला सै सब किमे खाण पीण नै, पहरण ओढ़ण नै, रहण नै, तो भी ना टिक्की खाया जांदा। अरे छोरनी बहू भी तो सै, हैं? वा कहणा तो मान जा सै, जिस तरह कह दे बेटी नू करणा सै, ठीक सै माँ नू ए कर लूंगी। अर या तो दादी होई बैठी सै, या तो मेरी सासू बणन हो रही सै, बेड पर बैठ के ऑर्डर चलाओ सै, यो काम कर ले, यो काम कर ले, मन्ने ए काम बताण लगी। तेरे लत्ते तू धोया कर माँ। तो माँ, जब तो मैं कहण लाग रहा हूँ, नू मैं राजी खुशी थोड़ी ना कहूँ हूँ, दुख पा रहा हूँ जब कहूँ ये बात। न्यू कहा करे बेटा, जब तक घर की नीम हालदी नहीं हो ना, तो धक्का तो नहीं डोली गेरया करा। और कोशिश करके देख या तो धक्का तो गेरनी पड़ेगी माँ। बेटा, इतना अनाड़ीपणा ठीक कोनी। करांगे देखां किमे समाधान, हैं? और देख, इतना बड़ा कदम ना ठाइए तो कदे बिना बूझी कर दे किमे। इसकी ओड़ तो आप चाहे कदे भी नाश कर लिया घर का, या तो तैयार सै, राजी सै या। दरोकी सै पूरी, नू जाणा सै के बस माच जन का युद्ध है, और खप जाए का दा। माँ, मेरे तो बेरा कोनी, दिमाग है ना मेरा, काम ना करता कती भी। खेत में चला जाऊं, मेरा तो नू हो ही रहा है, आगे पीछे तो कदे लड़ाई ना कर ले। घर ने के हो रहा होगा? मन्ने छोड़ दिया, सत्संगां में, भजनां में जाणा, बूढ़ी बडेरिया धोरै बैठणा, दो घड़ी बतलाया करदी। बेरा वाह, बात तो सही हो गया। शर्म की मारी तू भी अपने घर ने बैठी सै। नू कह देख, सत्संग करण जा सै बाला, हैं, घर ने। घर का सत्संग संभलदा कोनी। ठीक सै ले माँ, मैं तो जाके आऊँ खेत में। जाया भाई, उसकी भड़क तो देखांगे। ये तो आप जब छोड़नी भी पड़गी तो अच्छी लठा तै तोड़ की ना, फेर गेर के आंगे, कई दिन खाट में सोवेगी आराम तै, ठीक सै? चले जा। हरामजादी जमा नी मान रही, के बेरा के छाननी पाकी ढूंढ में। बेशरम लुगाई का किम्मे कर लियो, वा ना सुधर्या करे। बुढ़िया नै दिखा सै, ये लत्ते आड़े न्यू गेर दिए, जाणी और कोई धोवेगा। हे भगवान, सड़ै भी बहुत भुंडी ढाल सै रे। आण दे उसनै, मैं बताऊंगी। अर इसका मैं बेरा नी के धर राख्या सै। मेरे ती नाट गिलासी खातर। क्यों दाता सिंह जी, दांत पना रही है तू ये, हैं? थोबड़ा मैं तो दांत पना रही नै, न्यू बता दे, ये लत्ते और कोई धोण खातर आवैगा, अक बांदी लगा रखे सै इस घर में? तेरे बाप नै कह दे, दो चार नौकर भेज देगा, घणे रईस घर की सै। मेरा बाप नौकर क्यों भेज देगा रे? अर मैं नौकराणी भेजे राखी सूं, आगा आगा काम करने नै थारे खातर। उस बहू का भी आगा आगा कहाँ ले जाऊं, थारी लाडली पड़ली का, अर थारा भी। घणा काम कोनी करे सै, हैं? शर्मा ले किमे, ए बेशरम है, बोल ले। एक बात बताऊं? हाँ, एक क्यों दो बताओ ना। शर्माण की तो जरूरत थामने सै, थाम ही शर्मा ल्यो, नहीं तो है ना, वो काम कर दूंगी, थारा समझ में भी ना आवेगी। तै किम्मे कोनी करेगी, तै खा की पांच चार लठ अर तुड़वा की पिंडी अर बोल वाली भीतर सड़ेगी। इतना मन्नै बेरा पाट गया, मैं न्यू सोचूं सूं, जिस दिन मेरे लिया पाएगी ना, उस दिन तेरा काढ दूंगी गोबर मार मार के ना। आगी समझ में? माणस बन जा, छोरा चेक लिया तेरे पे। हे भगवान, या बुढ़ी कितनी बोलै सै, कितनी बोलै सै। चा, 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 चा। निचली टिक जा, बुढ़ापे के हाड होगे, नहीं एक आधी हाडी टूट गई ना, तो संगवाणी मुश्किल हो जाएगी। ओहो, मन्नै इसा लागै सै, वो छोरा कह सै ना, अक इसनै छोड़ दूंगा, मार के डांडे घरां काढ आऊंगा। तो उड़ै गोबर चुगदी हांडेगी, आगी समझ में? अच्छा। तेरे बाप का दाणे का ब्योंत कोनी, बात करे सै बड़ी बड़ी, आड़ै आगी है महंगी लिपस्टिक लगाणी तनै। एक बात बताऊं, हिसाब से बात करिए, ना तो माँ बेटा थामी, अर दोनों वा छोटला, अर तेरी वा छोटली लाडली कोडली बहू, सारे चाकी पीसोगे जेल में। वा चाकी आच्छी तेरा होगी दुष्टनी तो, वा पीस लेंगे, पर छोड़ां तो मैं भी कोन्या। तो पिसवा दूं, करो तो। हाँ, कर ले बे, किम जाणा वा। साहब, गया गुजरा तेरा बाप, इसे तू। मैं बाप ती गाल देने की जरूरत ना सै, ठीक सै? ये उठा हाँ। ना मुक्का में गले गुलगुला से बना दूंगी। देख, मैं भी कमजोर कोनी बुढ़ी, तन्ने भी आडी ढालूंगी। आए गए घरां की कमजोर तो होया ही ना करें, वो तो मजबूत होया करे, इतनी बड़ी उनका जीभ होया करे, वा तेरे सै। आए गए घरां में तो मैं आ रही सूं। मेरा गेलड़ा घर तो ठीक था। कितना बढ़िया बाहरला ऐसा है। बहुत ज्ञानो सै, हैं? ये संस्कार दिए थे के तेरी माँ नै, किमे लखण देया था ना, अक अगले घर बहू बन के रहना सै। मेरी माँ संस्कार इसे गलत देवर नै, तो तेरी खटोली बाहर पावर, आड़ै दादी बन के बात ना करे। क्यों? तेरे बाप नै रजिस्ट्री करवा रखी सै के इस घर की? मेरा घर सै, अर मैं चाहूं तो तन्नै राखूं, अर चाहूं ना तो ये बगा दूं डोकरे बारे। छाज ले आई ना छालनी, बन गई घर की मालणी। हे भगवान, बुढ़ी, तन्नै या एक बात मैं कितनी बार समझाऊं? तेरा घर पहली था, ये बहू बेटा का घर सै यो। यो घर तो मेरा ही रहेगा और मेरा ही था, आगी समझ में? तेरा जिद था, जितना बेटे ना ब्याहे थे, इब तो यो घर मेरा सै, बड्डी मैं सूं। अच्छा, तो मैं तेरे तै छोटी होगी इब, हैं? मैं बहुआं में तो बड्डी कहूँ, अर लक्षण तो छोटी के भी लायक कोनी तेरे। ओहो, घणी समझदार कोनी होगी सै, अर तो उठ के चली जा, ना तो ऐसी कर दूंगी, खा ले कुत्ते क्यों रे। कोनी करेगी किमे भी, ठिकाणे से रह ले, जै टूक खाणे सैं तो। तो टूक देगी मन्नै, सै कौन टूक देण आली तू? खड़ी हो जा, बैठ गी बराबर में दादी बन के, खड़ी हो ले, ना बगा दूंगी ठा के। बुढ़ी, तू चल, तेरे बेटे का आगे बताऊंगी ये सारी, तेरे बहुत तो हाथ चल है ना, तार के लीवा करूंगी, जो तेरा समझ में भी नहीं आओगी ना, ठीक सै? बेटा मेरा शेर जाम रखा सै, तेरे बस का ना सै। किन्ने शेर को जाम रखा? मैंने किन्ने दो ना तने। बताऊं? हाँ। गिद्दड़ जाम रखा, गिद्दड़। नहीं तो घर का माणस हो ना, वो होया करे शेर, और वो जब तक बाहर ना ले सारी बारी, और लुगाइयां का दो बैठ की, तो म्याऊं बन जा सब। वो थोड़ा सा ना समझा रखा सै, ना ही तेरी गिंडी बना दे, और गुड़ की जार तेरा काम में। वो ड्रेस है, कदे थारी घसड़ी ना बन जाना है। तू चल, चल। ना मरनी सुसरी का उठा पे। आई सै जानवर वर्गी बुद्धि ले रही सै, अपनी जान में बन रही सै समझदार। करना पड़ेगा इसका तो किमे न किमे जुगाड़ चांदनी का, या ना बसण दे घर में, सुख शांति ना होण दे। न्यू कोनी, एक आधी बार आप ले जा लकड़ी। के बात, मेरे के सिम रही है साबत दिन, मैं बना के दूंगी उसने परांठे, खा लिए। क्यां तै बड़बड़ाण लाग री है? के बड़बड़ाऊं थी, मेरे कर्मां नै रोऊं साबत दिन। ये बढ़िया तो कर्म मिल रहे हैं, और के चाहिए तन्नै बे? बढ़िया कर्म है ये। तो? मेरे तो कर्म फूट गए, जो इस घर में ब्याह ली आगी मैं। क्यां तै? किसने के कही तेरे तै? न्यू बता, उसती मन्नै न्यू कहा था, लकड़ी ले आइए, लेगी वा, आखिर में मन्नै आणा पड़या। एक काम करया कर, तू भाभी नै किमे ना कहा, मन्नै बता दे, मैं ले जाऊं लकड़ी। अच्छा, के के काम करेगा उसका बता एड़ा। कर दे, सारे काम कर लेंगे। क्यों? घर में कलेश जरूर थोड़ी फिर। तो वा तो सब दिन काम बतावेगी और आप बेली बैठी रहोगी। एक बात। देख, मन्नै इस झंझट में कोनी रहना, मेरे हिसाब तै न्यारे हो जा। बावली बात नहीं करदे। क्यों? यार, न्यारे क्यों होवां? क्या ना यार, न्यारे होगे, घर बस रहे होगे सबके। सारे बस दे, म्हारे ना बसैं। क्यों ना बसैं? मन्नै तो पहले ही बता। के कोनी आंदा मन्नै? घर का काम मन्नै करणा आवै, खेत का मन्नै करणा आवै। तन्नै तो सारा आवै, मन्नै तो किमे कोनी आंदा। ईब करे नी, जिस तरह फेर कर लिए, मेरा टाइम टिप जेगा। कमाणा पड़ेगा। तो कमा, ईब के तू खाली बैठा खावै है? तो खेत का करण लाग रहे नी। फिर खेत का में क्या है? आवै जिसा खावै। 4 किल्ले, उसमें लाख रुपये बन जाते 6 महीने के, इतने लायक जा है। देख, अपणा पेट जागा सही भर, अर अपणी इतनी जमीन बहुत है, घणा लालच कोनी चाहींदा। ना, या बात तेरी को मानी जाओ, सारी मान लूंगा। अच्छा, नी माने जनी, तो इसका मतलब तू उन्हें का कानी है, मतलब मन्नै दुखी देखणा चाहवै, जो मैं सब दिन दुखी रहूं। एक बात बता, काम करण तै कोई दुखी ना होवै। एक बात बता, थारा ब्याह होण तै पहले, अपणा ब्याह होण तै पहले, माँ एकली नै काम करया करती। फिर? माँ मर गई। वा तो पहले भी कोनी करया करती। फिर ना करण दे। ठीक है, तन्नै तो साबत दिन उनकी मेर आवै, बस और कोई काम कोनी। कदे भी न्यू कोनी सोच्या भी अगली कितनी तकलीफ में होगी। मन्नै बेरा है, काम कर दो तकलीफ हो, दूसरा ठाली बैठा दिक्कत है। लेकिन एक बात बताऊं, ये भाई है, ये बताओ, एकला कमावै है, और मन्नै कदे रुपये मांग लो भाई, 10,000 रुपये चाहिए, तुरंत काढ के दे है। फिर? उन्हें मांग के दिखाना लाजू। नौकरी आपे लाग गया वो। यार, आपे लाग गया, पढ़ के लिख के लाग गया वो। उसने नौकरी लाण खातर भी माँ बापां नै इतने रुपये दिए थे, अबे आज लग कोनी उतरे। पुराणी बात नहीं ठा करदे। क्यों कोनी ठा? उनका ब्याज ही कोनी पट्टा सब दिन। फिर भाई आप कमाओ, आप देगा रुपये, अभी नहीं दिक्कत है। उसे खातर ही लगाए थे, जब वो नौकरी लग गया तो वो नहीं कमाओगा तो और कौन कमाओगा? फिर एक बात है, मैं फार्म फुर्म भर ला रहा हूँ, ये रुपये कौन दे? वो तो दे है, या भी तो सोच ले। ठीक है, तू नी नौकरी लाग जा, चाहे प्राइवेट हो, सरकारी तो मिलेगी जद मिलेगी, 10-15 हजार जितने की मिले नी, लाग जा। अर मन्नै कोनी रहणा सज्जा में, अपणा पेट भर ल्यांगे खुद, दिहाड़ी कर ल्यांगे। बावली बात नहीं है, दिहाड़ी कर लेंगे, कोनी होगी। वो अच्छा। बड़ा थोड़ा कोनी उठेगी भीतर पे। क्यों? कौन ठुआवै मन्नै? तन्नै ठुआया कदे? मैं मजाक करूं, तू सीरियस हो जाए ले जदे। तू नी, न्यू देख लिया कर मेरा माथा कितना खराब है। माँ तो कही तन्नै? के कही माँ? अरे माँ तो कही थी के। मैं क्यों कहूँ माँ नै? तो दुखी तो तू ही रह है, मैं थोड़ी रहूं हूँ। बतेरी कह दी मन्नै तो, कोई कोनी सुणै मेरी इस घर में। अर सब दिन इस घर तै या लड़ाई कदे खत्म कोनी होवे। मैं भी लड़ाई खत्म होगी, देख ली। कद खत्म होगी? बस तू थोड़े दिन की बाट देख। बताई, चंद्रो भी आई थी, बेरा नी के हिसाब रह रहा उसका। उसमें किमे काम थोड़ी है सै, पता नहीं दूसरे घर जा करी हांडी जा है, और उसकी बकाया ना आई है। बकाण कोनी आई थी वा, रुपये उधारे ले रखे उसने महारानी ने, वे मांगण आई थी। हे भगवान, इसने रुपये की जरूरत पड़ गई बे। वो तो पूछ नी, मार टक्कर जाके अगली के। ना, मैं भाई राहुल तै बात करूंगा आज। के बात करेगा? यार, किमे तो करूंगा, समझाण की, समझावा भाभी ने। ठीक है, मेरा पिंडा छोड़, चाल आगे नै, लकड़ी लिया, चका दे मन्नै यो भरोटा ही, ले चालूंगी, बूंद आण नै हो रही है। छोड़ दे ने, लकड़ी ना, चल, चल, नहीं। रोटी किससे खाओगा? चूल्हा पे बनाऊंगी। भाभी कौन खाओगी रोटी फिर? आप एकले खाओ। सिलेंडर सामने है। हे भगवान। ए, ई बात देखी तने, वो एकली खाओगी के तू फलानी खाओगी? छोड़ दे काम करण की तू, तन्ने कोई किमे कोनी कहे फिर। ठीक है, कोनी करदी मैं भी। चल, मैं भी देखूंगी क्यूकर काम चल लगा तेरा। राहुल भाई। हाँ। इसने तो पाछे देख ली भाई। क्या हो गया? पहले घर ने देख ले। घर ने देख ले? और किसने क्या कह दी? रोज कलह होने लगी भाई, तने बेरा कोनी बात का। रोज कलह? अरे कोई बात कोनी, घरां में चाल्या करे इस तरह की बात है। भाई, तू तो मानना कोनी यार मेरी। अरे बहन है, वो तेरी बोड़िया भी ने, नु कहा न्यारी हो ले। कोई बात कोनी, हम बड्डे हो गए, हो है या बात। भाई, हम बड्डे कोनी होए, मैं तो तेरी मानूं भाई सारी। कोई बात कोनी, छोटा भाई सै, इतनी बड़ी बड़ी बात ना सोचा करे। भाई, इससे न्यारा होगा, कमाओ किमें। अरे भाई, मैं या तो कहूँ, एक बात तन्ने छोड़ के जाऊँ भी कड़े गाम में। तो यार बात मेरे तै ना समझावे, तेरी बहू तै समझा। उसतै तो मैंने कह दी, उसने कोनी हुआ न्यारे। लेकिन भाई, एक बात, रोज की रोज कलह अच्छी को लागदी घर में। कोई ना, कोनी होगी आगे तै, कहूंगा तेरी भाभी तै, सारे काम सही हो जाएंगे। समझा भाई यार, ये रोज की रोज कोनी अच्छा लगता। तू घर की चिंता छोड़ दे। और ताई चंद्रो भी आई थी, बतावै है। और एक बात, भाभी नै क्यां की जरूरत पड़गी रुपया की? जरूरत पड़गी रुपया की? हाँ, वा चंद्रो रुपये मांगण आई थी, बतावै थी वा। बेरा कोनी भाई, तेरी भाभी नै तो है ना, अति खून पी के धर राख्या है। बेरा कोनी के चाहवै वा। एक काम कर लेने, देखूं तो मैं सूं तो तेरे छोटा भाई, कहंदा अच्छा को लागूं, फिर न्यू कहूं, भाभी के घरक्यां नै बुला, समझा ले, जो वो किमे कह देते। वो कह्या करें ना, घर की बात घर में राखणी चाहिए, लोगां तै जरूरी सुणा देने। भाई, जदे तो मैं कहूँ सूं, मैं छोटा सूं, और तू ए देख कुछ ना कुछ। देख लूंगा मैं, माँ बैठी इबे तो, पहला जो भी काम है ना, पहला माँ तै बतावां आपां। माँ नै तो बेरा, माँ के तो कोई मानदी कोनी। कोई बात कोनी, उसका काम सै, पहला माँ संभाल लेगी ना, पाछै देखांगे आपां। तो फिर? जा तू, घणा ना सोचे। एक काम कर, सुन। जा, मैं करूँ नजर। ये वाली बाइक की सर्विस करवाना, काला तेल घलवा ले, इसमें तेल गेरना है। ठीक सै, मैं देखूं इसनै। ठीक सै ना, और बारिश भी आगी सै। अच्छा, ठीक सै, तू रोटी राटी खा ले, तू के देर का लाग रहा मेरे ख्याल से। कोई ना, खा लूंगा मैं, इतनी चिंता ना राख्या कर। सब तै छोटा है, सब तै ज्यादा भड़क राखे। मन्नै तो तेरी टेंशन है भाई, और किसे टेंशन कोनी। मेरी क्यां की सै, बालक सूं मैं। तू बड़ा भाई है मेरा। हाँ, अच्छा, ठीक सै। हाँ, जल्दी आ जा, ठीक है, लाग रहा है। भाई नै से कहवै है, तो भाई तो वो न्यू कह छोटा छोटा है, ये घर में कड़े है, अच्छी लगे रोज की रोज। आज तो बेरा ना दिन किसा को हो रह्या, हरकत सी होगी। हाय महारानी, प्लाट में क्यों ना आई बेबे तू? बेबे, के बात होगी, मैं नहीं गई तो? तू तो जा रही थी नी, आज मेरी तबीयत ठीक कोन थोड़ी। अच्छा, तेरै किते नै गोली लाग दी? काम का नाम लेंदी साथ तो तेरी तबीयत डाउन हो जा सै, और खाण नै तो सब तै आगै। देख बेबे, मैं लड़ना कोन चाहूँ, ना मेरी इतनी हिम्मत, मैं तेरे गेल बोलूं इतनी। ना, तू के कहना चाहवै है? मैं लड़ूं हूँ, ये सींग तो मेरे जाम रहे हैं। बेबे, आज तू कर लेगी काम तो के बिजली पड़ जाएगी? क्यों तो बेबे? सबने बोलण लाग रही है, पहले बरसात होण लाग रही बाहर। तू खाण के टाइम पर भी न्यू कह दिया करे, अक बेबे मेरे नाम का तू ए खा ले, अर दूध पीवै सै ना, यो भी तू ए पी ले, तेरे हाड्डां में किमे जान आ जाएगी, तू घणा काम करे सै। न्यू बता, तेरे तै किसे नै रोक्या है के? तेरा जी करे इतना खा, जी करे इतना दूध पी, सब तै बड्डी तो तू है घर में, माँ के बाद में। मेरी बात सुन ले, बड्डे तो पहाड़ भी होवैं सैं, फिर बड्डी सूं ना, तो न्यू आगा आगा के बांदी की ढाल काम ना करवाया करें हैं, और काम तो करना पड़ेगा जीजी। न्यू है ना, भूंडा मुंह करके बैठे तै किमे ना पार पड़े। देख, आज की बात है, मन्नै गोली ली है, थोड़ा सा आराम हो जाण दे, फिर मैं सारा काम कर दूंगी। अच्छा भाणे, फिर मैं भी बैठ जाऊंगी, मेरी भी आंसू कोनी, मेरा भी सिर में दर्द हो रहा सै, मैं भी यो काम कर दिए नहीं, जो करेगा ना, वो कर लेगा बेबे। देख, तू भी, तेरै जे हरकत हो रही है नी, गोली लेके आराम कर ले। अच्छा। धक्का कोनी तेरे गेल। स्याणी तो बहुत सै तू, घर का काम तो कोई और होगा बाहर का करण नै। ते तू किसे बल तो मान जा, आज की बात है, मन्नै पहले कदे कही है तेरे आगे, रोज मैं ही नी करूं। पहली कदे कहंदी कोनी और काम करे कोनी, आगे पाछे मैं रहूं सब क्याहें में। ए बेबे, बस आधा घंटा और दे दे, गोली ले राखी है, बाद में सारा काम कर दूंगी। मेरी बात सुन ले, आधा घंटा में यो सारा घर का काम निमट जाएगा, ठीक सै? अगर ठामा ठीक हो के ना बैठे ने, मैं कोई बांदी कोनी आ रही आड़े, इस घर में बहू मैं भी सूं, और मेरा भी इतना ही अधिकार है जितना तेरा सै। अरे महारानी ना बने तू। ए बेबे, मैं तो कितने ना महारानी बणूं, बस थोड़े कपड़े समेट लियो, आई मैं बाहर नै। इनका मेरे ती दे दे, ले प्रेस गेर के आग लगा दूं। धोणे भी मन्नै ए पड़े सै और प्रेस भी मन्नै ए करनी पड़े सै। ये भी समेटण लाग रही सै, के बात हाथ टूट रहे हैं? लाइट आवेगी जदे प्रेस करांगे, न्यू कितना कर देगी तू? इतना लाइट पड़ी रहण दूं, माखी बड़ी मंडावै इन पे। देख, लाइट सवेर की थी, बहाने बनाने की जरूरत कोनी। और चल, लाइट आई जागी, वो घेर आला करवा के आ, गोबर गिरवा के आ, चल। चल, तू के मानने? तन्ने हाँ। कहने का फायदा ही कोनी। क्यों मानूंगी मैं? काम तो करवाना पड़ेगा। ठीक है, कर दूंगी। तू रह ले उरे, ना आइए ची गेल भी। फिर ठीक सै, चली जाओ, मैं मेरा बाटा का तो करे आई। देखी ना तो आप करे आओगी, मन्ने के आग लगानी सै। सोऊंगी मैं तो कोई देर। और दे यो पूर, हट। आप करके आ जाएगी। माँ। हाँ बेटा। किसी टेंशन में बैठी है? हाँ रे बेटा, टेंशन ना ल्यूं तो और के ल्यूं, तन्ने के बेरा कोनी, अपने घर में इसे एंडी एंडी वो आ रहे पहलवान। फिर माँ, इब आगे दंगल होंगे, भैणी में सै, वो मैं ले जाऊंगा इन्हें पहलवानां ने। मेरी मानै तो बेटा उड़े ले जा, और ना तो गुट तो खा के आ जाएंगी। ए माँ, ये भी घर के शेर सै। ये घर के, ये शेर तो किम्मे कोनी, गादड़ी हैं। इन्नै बेशरमाई ले राखी सै। देख बेटा, इसका बाबू धोरै मन्नै फोन करया था। इसका बाबू मन्नै खदड़ का दिया था, कई दिन होए जी। इब फोन करूं सूं तो वो ठांदा कोन्या। और फिर एक बात, तन्नै धमका के फोन ठावै अगला? हाँ रे बेटा, ना धमकाऊं तो के करूं रे, हैं? मन्नै न्यू कोनी बेरा अक तन्नै भाई किसा घर में ब्याह राख्या, अच्छा खानदानी घर सै, बढ़िया खाणा पीणा, बढ़िया मौज तै रहण आळा घर, अर तंग करण लाग री सै, फिर भी वो इसकी मेर लेण का चक्कर में सै। माँ, उसके बाबू तो कहण थे कि मैं अटकूं, वो कोनी हुआ है, बिचौली धोरै फोन कर दिया। मन्नै भी इसा ए लागै सै, वो पवन देख सत्यानाशी, एक बार भी आके कोनी चाल्या सै, जिस दिन तै यो छड़ा काढ्या है ना रे, अक ले भाई राजी खुशी रह सै, कुणबा बणा के राखै सै, ना का कोई मतलब कोनी। उसनै गुट्ठी मिल गई, वो बात खत्म, वो अगला क्यों आवै अपणे धोरै? अरे वो इसा निर्भाग सै, उसनै गाम में आधा गाम की गुट्ठी पहर राखी सै, निरा सोना इकट्ठा कर लिया। अर इसे रांद कटवा री है, उसके करवाए रिश्ते का दिए बसी है। मेरे ख्याल तै माँ पाछला जन्म के मांगै। मांगै के सै, टंडीरा ठा के यो भी जागा कोई दिन में। तू फोन कर, उसे नै खींचूंगी आज। जब म्हारी सल्ला तो नहीं घाली। हेलो, हाँ तो राम राम। ले बात करी मैं वहां से, ले। ये कह रहे कि हेलो। हेलो। ये तो चौधरी पाक गया था, अरे तू फोन भी को उठाओ ना मेरा। फोन कर, फोन करते कोई ताने, सारा काम लिकड़ गया। हाँ, घणा काम काढ दिया, इसा काम और किसे का ना काढिए। क्यों, क्या हो गया? आज घोड़ा बरगी बहू ले दी और कैसी? यो घोड़ा कोनी चाहिए था, बहू चाहिए थी। घोड़ा कोनी चाहिए था, बहू चाहिए, न्यू क्यूकर बोलो? मैं ठीक बोलूं सूं, एक बार म्हारे घर कानी चाल के आ जा, म्हारा तो घर का कति नरक बणा दिया इसने। घर कानी क्या खातर आ जाऊं, मेरा काम कोनी के, राम भरोसे रह, बाड़ी बुआऊंगा मैं तो। तेरी बाड़ी तो हम बो देंगे, और तन्नै आणा पड़ेगा एक बार, म्हारा घर ना तो एक आधा मर जाएगा। न्यू मरेंगे तो मरेंगे, मेरे बस के है, बिचौला फेरा देगा जवाबदार, आगा कोनी होंदा। मेरी बात सुन, एक बात तो तन्नै सुथरी ढाळ बता दूं सूं, भाईचारे की ढाळ सै ना, गाम परिवार की ढाळ है, आणा पड़ेगा तन्नै, अर आके ना, अर म्हारी बातां का समाधान घाल, के तो इसनै इसके घरां छोड़ आ, अर ना घरां छोड़ के आवे तो समझा के जा। किमें होया भी होगा, बताओगे? दबोड़ी बिचौले की लाग्या करे सै, इसनै तो अति करा की आई सै उस दिन की, छोटली बहू नै टिकण देंदी ना, छोरे नै टिकण देंदी ना, हमनै टिकण देंदी ना। जे या है बात तो ले आ जावांगे। हाँ। लेंगे, म्हारा समझाने में क्या लागे है? मैं समझी तो अपना घरां बैठेगी। हाँ, तो तावळा गेड़ा मारिए, आज का बाप धोरै फोन कर दिए बेशक तै। बाप तो किते तो सही कोनी, जब वो होंदा तो बात की। ठीक सै, तो ये म्हारे फुड़वाने थे तन्नै आज ये। ठीक सै। काट दे रे। ये देख किसी मरोड़ दिखावै सै, ठीक है। सपड़ोटिया सा। न्यू कह सै, बोला, मेरा तो बोला फेरा तई का काम था, आगा काम कोनी। सारी उल्टी उल्टी दुआई दूंगी, जितनी पहर रहा सै वो गाम में मन्नै भी खास चांदड़ी कह दिया करे। बाण की कहेगी नहीं। आवेगा, कह दी। ठीक सै, ले आ जा, किमें समाधान लिकड़्या तो। समाधान तो भाई काढणा पड़ेगा, और ना तो फिर वाए बात सै, घर का नाश होणा है इसे। वो नाश तो हो ही लिया, बच के रहा है। अरे सारा गाम में न्यू कुहा दी, कदे न्यू रुक्का पड़्या था कि बाला आई सै ना, घर में जमा सुख शांति सै, और जिस दिन तै या नारद बड़ी सै ना, सारे न्यू कह सैं, बहू सै के चाला हो रहा सै थारा घर में, हैं? पा, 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 पा करी जा घर में, जोर जोर तै। खागड़ आ गया। बहू तो खागड़ तो इसनै मैं बणाऊंगी। तमनै भी वाला ठोड़ी ठाकी मेरी रहना कड़े गेर दी, दो चार पड़काए दूंगी इसके। वो तो मैं भी काढ के दे दूंगा, मन्नै भी राकड़ री है। हाँ, तो मन्नै दिए तू देख, और आज आंदे बिचौलिए। हाय, तन्नै तो रोटी खाण नै मिल गई, मन्नै तो टूक टाइम पर कोनी मिले। आज देख, इस महारानी के काम पाओगे, तन्नै केड़ी है नी रोटी? के बात है, इनका के जी कोनी? तो मेरा जी कोनी, मन्नै तो इबले खाई है कोनी। तेरे किसने हाथ पकड़ रखे हैं? खा ले, वा रोटी धरी। तन्नै ये सब तो पहले देख जे, तू मन्नै भी कह सकै थी, रोटी बना दी, खा ले। क्या हाथ रे, इस घर की मत देना के तू? यो काम करे, यो काम करे तेरा, काम मैं करूँ घर का। अच्छा, तू घर का काम करे ना, तो हाथ पां दे रखे तेरा तो खा सके ठा के ने। अरे इनका तो बेचारा का हाथ पैर कोनी ने, इनका तो स्याणी ना बने, ठीक है नी? मैं कई बार समझा दी है। अरे ना कर लिया हाथ में। मैं तेरी शर्म करूं, चुपचाप रह जा। अच्छा, नहीं तो क्या करेगी? नहीं तो ऐसा करूंगी, तू याद रखेगी। अच्छा, मन्नै वो याद दे दुआ दे तू। अच्छा, कोनी माने तू? कोनी मानदी मैं तो। तू जमा बेशरम हो रही है। बेशरम तो तू हो रही। तू घणी। के बकवास कर रही है तू? हैं? किधर मारने, किधर? किधर मारने? के रोला कर रखा है, हैं? न्यू के कर रखा तुमने? ये तेरा रिश्ता करवाया था, न्यू करवाया था कि ढंग से रहोगी, तुम तो आपस में थपड़न थपड़ा रही हो। राम राम ताऊ। राम राम तो ठीक सै, फिर यो के करण लाग रहे थाम? किमे ना करां थे हम तो। एक्सरसाइज करां थे। एक्सरसाइज करां थे? हैं? हाँ। अरे मैं कोनी आंदी ने। ताऊ, थारे गलतफहमी होगी। न्यू देखां थे कौन सी तकड़ी हो रही है। क्यों मेरी सासू, इतना ही खुआवा हमने। भैंस बांध राखी है ना, दूध तो इतना ही पीवां बराबर की। के रोला करवा रखा तुमने? किस महंगा घणा। तन्ने भी देख लिया होगा। मन्ने तो खूब देख लिया। हाँ, ड्रामा भी देख लिया होगा ये। मैं तो न्यू कहूं था खानदानी घर तै हैं ये बालक, बढ़िया सैं, मन्ने के बेरा न्यू तमाशा करेंगे। खानदानी घर तै या सै। अर या तो न्यू सोच ले, तै ल्याया था ना, म्हारे खुट्टे पर वो मारणा खापड़ बांध राख्या तन्ने। सबका जीणा हराम कर राख्या सै। के तो इसने समझा जा, अर ना समझा ना, तो इसने इनके घरां छोड़ आ। आपे भी लड़ांगे। हाँ। आपे लड़ांगे। या तो खानदानी घर तै है। तुम्हारे घर में तो और मैं निरभाग घर तै सूं। और तो जो हम लड़ाओ सो सारे मिलके। और जब कोई बाहर का नहीं आवे, तो वहाँ पे सिर्फ लड़ने आ जाओ। हाँ। ये के बोलने लग रहे हैं? हैं? ताऊ, आया सै ना, इनने सुथरी ढाल समझा जा। ठीक सै, मैं सुणू ना गी किसे की। ताऊ, मैं भी कोनी सुणू किसे की। सारा दिन मैं काम करूँ घर का। सही कह है। चुप हो जा तू। तू मामी ने समझा दे, मेरी भाभी ने किमे ना कही है। बेरा कोनी, या तो न्यू कह इनने समझा दे, तम न्यू कहो इसने समझा, समझाणा किसने सै? तन्ने भी बेरा पाट गया होगा, कुण सा समझाण की जरूरत सै, किस ताईं समझाऊं? ओहो, मुंह देख इसका। मंजू। एक बात बता ताऊ, सारां ने मेरे में कमी क्यों लागे सै? या इस आली कमी ना दिखदी किसे ने भी। या काम सै। दो दिन का मेरे बड़का की ढाल पाला था, ठीक सै। अरे बन्ना आंधी सा आंख बदल गया। इसकी माँ मर गई थी के तन्ने पाला था, हैं? जीऊं सूं मैं, अर इब तक मेरे भाभी माँ बरगी हो सै, ठीक सै। कॉलेज में तो आया करता जिद रोटी घाल के देणा इसने, इसके लत्ते कपड़े धोणे, सारे मन्ने करेड़ा है, ठीक सै। तो इसने काढ दूं? फिर मैं कहूं कुछ इसने काढ दे। मंजू। कम तै कम न्यू तो सोच सका है, अक भाई तेरे तै बड्डी सै, समझाण का इनका फर्ज सै। मेरे तै बड्डी सै। मंजू, एक मिनट, इब तो मैं आ रहा हूँ, कम तै कम मेरी लिहाज राख ले, एकली तू दंगा ला रही है, बोल दे कौन ने? ताऊ, हिसाब की बात कह के जा, आया सै तो, ठीक सै, न्यू देख ले, अक या न्याय की सै अर या बिना न्याय की सै। ते कहूँ तो जिद गाने में बेरा पाट्टै है, न्यू बता तन्ने ये क्यूकर दुखी कर रहे हैं, किस बात पे दुखी कर रहे हैं? इन्हें ना पूछ ले ताऊ, मैं क्यूकर दुखी कर रही हूँ इन्हें? ताऊ, हम बता दो भाई। देखो, सारा दिन मैं सारा घर का काम करूँ, फिर भी या मेरे में कमी काढे जाए। अरे देख ले, सवेरे की जा रही थी मैं, इसका काम था रोटी पाणा और बताणा, रोटी खाण खातर कोनी गया, सारी तोड़ तोड़ दी, कुत्तां आंगे गेर दी, जमा कुत्ते समझा हमने भी या। मंजू, या बात एक बात बता ताऊ, हिसाब की बात कहिए, ये कुत्ता का के कोई घर कोनी ना, और ना ये कोई नाज बोंदे ना, काट के ना आपका, काट कूट के ना अपना बना के खा लेंगे। ये बात करने लग रही, एक रोटी उनती गेर दी तो क्या जुल्म हो गया? तो माँ ने भी पूछ गई थी, तन्ने उनती गेरनी जरूरी है के पहली? या काम करके आई थी, इस खातर रोटी कोन छोड़ी तन्ने, हैं? पहले इसने माँ दे रे, और कुत्ते ने गेरनी, चार रोटी फालतू पोया करो। एक भी रोटी कोन पावा बोइया में, इब जाके देख ले जी, न्यू सोचा है अभी इसका पेट ना भर जे मेरा। आटा बे किधर रखा सा और बना के खा ले। देख। जे ढंग सर मेरी बात सुनोगे तो उसका के न्याय भी लिकड़ेगा। और जब तम न्यू दंगा लोगे तो मेरा आने का कोई फायदा कोनी, मैं तो न्यू कहूं चले जाऊंगा। किमे कसूर सै, किमे बात सै तो बताओ, नहीं के तो हल क्यूकर लिकड़ेगा। इब ती न्यू कोनी बेरा बेटा तेरी बात के है। एक बार तो रोटी बनाई, कुत्ते आगे गेर दी, इनती खुआवे, इतना परिवार कोनी। आप खा लेंगे ताऊ, मैं बुरकी तोड़ तोड़ के घाल लूं के इनका मुंह में? आप खा लेंगे, बना लीजिए तो कह तो देवा भाई रोटी बन रही है। जिस तरह इनने न्यू कोनी बेरा रोटी किस टाइम बना कर है। जिस तरह तन्ने न्यू बेरा पट गया भी कुत्ते ने रोटी गेरनी है, उस तरह हमारे भी संभाल कर लिया करो। एक मिनट, रोटी बनाने की मत री थी, न्यू कहंदे नहीं तेरा मुंह दुखा था। अगर माँ रोटी बन रही है, बेबे रोटी बन रही है, देवर रोटी बन रही है, क्या लागी? ताऊ, एक रोटी फालतू थी, वा इसने कुत्ता ने गेर दी भी कदे मैं ना खा लियूं आगे ने। या नहीं ये तो ऐसी बात करने लग रहे हैं कि सारा घर की है ना बागडोर मेरा हाथ में है, और ये बेचारे बैठे देखी जा, जिस तरह मैं करने लग रही हूँ ना, वो चलन लग रहा है घर में। मंजू। सब आप आपकी चलाने लग रहे हैं ताऊ इस घर में। मेरी बात सुनो भाई, जा आपस में एक दूसरे ने देख देख के न्यूए बळोगे ना, तो थारा घर कोनी बसे, घर उजड़ेगा। और जिस घर में रोज कलेश हो ना, उस घर में कदे भी आमदनी कोनी हो, बरकत तो कदे होए कोनी। पहले अपना घर सुधारो, आपस में जो बोल चाल हुआ सुधारो, फिर आगे की सोचो। एक बात बता, सोच के देख ठंडे दिमाग ते, रोटी बना ली ना, जो मेहनत थी वा तो कर दी, और न्यू कहण में के आंट लागी, अक माँ रोटी खा ले, मीठा बोल बड़ा अनमोल। देखिए बूढ़ी लुगाई न्यू बाट देखे जा कि मेरा बेटा बहू मन्ने न्यू कहवे, अक माँ रोटी खा ले, किमे दिक्कत कोनी आया करदी। अरे बेटा, तेरा ही फर्ज बना है, तू तू छोटी है, इसकी एक आधी सुन ले, किमे आड़ कोनी लागदी। ताऊ। घणी कहना इसका ही फर्ज कोनी बनता। मैं तो सारी हाण सुणू, चाहे माँ ने पूछ ल्यो, जिसने पूछ ल्यो, एक आधी बार होया करे भी कदे कह दी, इसका तो सारा दिन का काम है। हे भगवान, मौसम तो सुथरा कर दिया बूंद बांद करके। चोखा, पहले मींह आ गया अर पाछे आंधी आई। जब पहले मींह आ जा, पहले आंधी आ जा ना, फिर मींह आवे ना, तो सारा ढूंढ हट जा से। सुथरा काम हो गया माँ। नींद सी आण लागी है ना। सो जा फिर, तमने कौन न्यू कहा है, अक खड़े होके काम कर ल्यो। मैं न्यू कहूँ सूं, चंपा तो रोटी राटी बनाण लाग री है अर मैं घेर आला काम कर आऊँ। हाँ बेटी, घेर आला तो करणा ए सै। अर देखे, भीतर बांध आइए भैंस ने। के बात है? माँ का जड़ में तू? के बात है? हाँ भाई। के माँ दुश्मन है? हाँ रे, तै क्यों टोक लगाओ सै भाई? क्या हो गया? शेर की अर गादड़ की मसां दोस्ती हुई सै। मैं और कोई सा घर में तो नहीं बड़ गया, किसे के पड़ोसी पड़ोसी है। देख ले माँ, ये हमेशा से बेटा, तन्ने सुपना आ रहा सै। तो चुटकी ही बढ़िया है। ए ले। अच्छा, उरे सो। अड़े सै, हाँ। यो कोनी दिखदा तने? फिर शेर। यो न्यू क्यूकर होया सिस्टम? पाड़ना कुत्ता है यो। आज बेरा नी क्यूकर सुधर रहा है। न्यू ए सै माँ। यो मन्ने न्यू लागे, भगवान भी न्यू बरस्या होगा ना। हाँ, आज ये इंद्र देवता न्यू दर्शन कर लो, कर लो मजाक। बेबे, रोटी बना दी। अच्छा बेबे, ठीक सै। मैं घेर आला कर आऊँ भाज के ना, अर आके खावांगे। कट्ठी चाल पड़ांगे। ए ना, तने घर का कर लिया, मैं कर आऊंगी। लड़ाई कोनी करे के? ना ताऊ जी। भाई, हथियार बगा दिए ना तो। बस। और? कौन सा जीता, कौन सा हारया? हारण में तो भाई तेरे लिए शेरनी हार जीत सके है, चंपा की हिम्मत कड़े है। हमने भी म्हारे मन की काढ़ के देख ली, पड़ोसियां का देख्या करदे जिद हम भी न्यू सोच्या करदे, माँ हम भी करके देख ल्यां, अक इसमें कितना स्वाद आवे है। पड़ोसी तो फिर बेइज्जती हुआ है और कुछ ना। है, घाल दिया। तो तेरी तैयारी है? हैं? तेरी तैयारी है, ड्रामा? तैयारी कोनी माँ, उल्टा सिस्टम कर दूंगा। माँ, इब छोड़ इन बातां ने तो। देख ले माँ। छोरा, ये मसां बात सुधरी सै, कड़े तू जा उल्टा। माँ लड़ाई कर लियो, पहला या करया करती माँ। रहण दे, छोड़ दे, लड़ाई कर, छक लिए लड़ाई पे। प्यार ते भी रहना सीख लो। उठ के ना रोटी खा लो। ले मैं रोटी ले आऊंगा, लेकिन खा लूंगा मैं। देख, के बढ़िया परिवार लागे है, राजी खुशी बतलाण लाग रहे सारे, हैं? तेरे तो यही बात समझाए थे नहीं। फिर एकली की मेरी भी गलती ना थी। हेलो। किसका आ गया? राम राम अंकल जी। हाँ, हम तो ठीक सां। चंपा का बाबू? अच्छा, अच्छा। ठीक सै जी, ले आवां हम 2 ही घंटा में। हाँ, क्या? के बात है? जावां सां। आए माँ, इसका चंपा का बाबू बीमार सै। अच्छा। एडमिट हो रहा है। फोन भी कोनी आया उनका, ना उनने बताई। ये तो फिर सवेरे तो बात आ गया। यो आ गया, तेरे जेठ धोरै आ गया फोन है। बीमार सै। मैं तो इबे जाऊंगी, मिल के आऊंगी। फिर चल लांगी तो कोई बात कोनी। चाचा का फोन आया सै। हाँ। और रुपया ही कहा था। अच्छा। रुपये 2 लाख एकदम कड़े ते ल्यावां? 2 लाख रुपये? मैं मेरी टूम बेच दूंगी, मन्ने ठीक करवाणा मेरे बाबू। तो अभी कोई नहीं चंपा तू? हाँ ताऊ जी, ठीक है हूँ। 2 लाख की तो टूम भी कोन्या जा, 2 लाख की थोड़ी रकम हो सै। तो माँ, वो मेरे ताऊ ने कह देना है फोन करके ना, वो फिर भी पीसे आला माणस है और किमे न किमे जुगाड़ करे देगा। बेबे, आड़े तो किमे थोड़ा बहुत लेण देण करया कर, तो पवन ने करया करे सै, उसका धोरै जिक्र करके देख ल्यां सां। उसे की बात करण लाग रही हूँ माँ मैं। मार दे रे घंटी, दिखां, आ जा तो। माँ, आ जा, क्यों कोनी माँ? फोन। कंधी साथ आऊंगा। आऊंगा। थम एक काम करो, थम साइड तै इसका ताला मारो, अर गैली बैठो। ठीक है, वही भाई बंद कर। जा, वो दे देगा पीसे। हे भगवान, न्यू कहा कर, हारी बीमारी तो किसे का भी ना हो। बेचारे गरीब आदमी सां, कड़े ते ल्यावेंगे इतने रुपये, करिए तू बेड़ा पार उनका।